हेलो, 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 हेलो। लेवो संगवारी हो, एक बार जोरदार ताली बजाओ। आप सबो के बीच आपके मयारू नेता पहुंच चुके हवे, केंद्रीय मंत्री आदरणीय चोखेलाल टंडन जी अपन कीमती समय निकाल के पहुंचे हवे ग्राम सिंघोला में। आप सबो के समस्या ला दूर करही। जेला भी जो जो समस्या होही, वो अपन बात ला मोर तक पहुंचा सकत हो, अउ मैं सीधा नेताजी से बात आपके करवा सकत हो। अरे लाओ ना रे, कहाँ है सब? स्वागत का कौन है? स्वागत संभालो। बिसलरी आ गया। लेवो संगवारी हो, हम शॉर्टकट में हमर नेताजी के सम्मान करे बर जात हवन। सबले पहली सम्मान करे बर हम मुंबई से पहुंचे हुए जाने माने संगीतकार विकास सिन्हा जी, गुजरात से पहुंचे हुए राज साहू जी, थाईलैंड से पहुंचे हुए मोनू पांड्या जी ला हम आमंत्रित करना चाहत हवन। वो तत्काल आए और नेताजी के स्वागत करे। मोर आवाज अगर उकर तक जात होही तो तत्काल आए, समय कम है। नेताजी ले एकर बाद राजनांदगांव भी जाना हवे। विकास सिन्हा जी, मोनू पांड्या जी, राज साहू जी, आपसे निवेदन है, तत्काल आए और नेताजी के सम्मान करें। समय कम है, नेताजी ला फिर अभी तुरंत नांदगांव जाना है। जोरदार ताली बजाओ। आप सबों के बीच में पहुंच चुके हैं नेताजी जिंदाबाद। राज साहू जी, आप भी आओ। अरे यार, का कर परे यार? संभाल के। कैसे कर दे यार विकास, भविष्य में तो विधायक बन सकत रहे, तो टिकट कैंसिल हो गया, माफी मांग, धोखा हो गया। बैठो, बैठो नेताजी। साथ ही साथ हमर टीम के सुप्रसिद्ध तबला वादक, जे थाईलैंड में अपन तबला के प्रस्तुति दे हवे, ओला मैं हा दू शब्द संबोधित करे बर बुलात हवं। एक बार जोरदार ताली के साथ ओकरो सम्मान करो, चिंटू दास मानिकपुर जी के, शॉर्टकट में। तत्काल, समय कम है, नेताजी मैं दू घांव बता चुके हूँ, नांदगांव जाना है। सम्मान पहली नेताजी के गोंदा के हार से सम्मान करते हुए ताली बजते रहना चाहिए। नेताजी जिंदाबाद। दो शब्द। वो जो थाईलैंड में आप जब गे रहे हो, जी। तो वहाँ के राष्ट्रीय गीत कैसे होथे, ओला कम से कम गांव सिंघोला के रहवइया मन ला बताओ। और नेताजी घलोक सुनना चाहत हे, वो गीत कैसे होथे, कैसे गाओ, जी, जी। ओला गा के बताओ। ये वाले माइक में आओ, वो माइक खराब है। तो वहाँ का राष्ट्रीय गीत ऐसा था, हमू गजामू बेरी औरमा मई पो, यूसी चुकाना या पुंगा नौसा शिव गांधी पो। ये ने ने पूछा ताला मु ख्वाजा बनिस लाकुआ, या हजारू या पंपार यू पम जीवम पपुआ। रोग जारम रपम पर चुकु चेके चोको गामो गाजामो बे। जियावरा मा मही पो यूसी चुका नया पुंगा नौसा शिव गांधी पो। धन्यवाद। ये रहिस हे थाईलैंड के राष्ट्रीय गीत, जेमे अपन तबला के प्रस्तुति करे बर गे रिहिस हवे चिंटू दास मानिकपुरी जी। और साथे साथ आए हवे हमर महिला बाल विकास के अभी नवा नवा होइया मंत्री जी श्रीमती अंजोरवती बाई, एकरो बर एक बार जोरदार ताली बजाओ जी। अंजोरवती जिंदाबाद। अब सीधा सीधा नेताजी ला मैं हा मंच में बुलात हवं, वो आप सबो ला संबोधित करही। आदरणीय नेताजी चोखेलाल टंडन जी, ताली बजते रहना चाहिए। नेताजी जिंदाबाद, नेताजी जिंदाबाद। पानी पिला, पानी। पानी पिला। पानी, पानी पिया ना रे। हाँ, हाँ, हाँ। अब बोलही, अब बोलही देखबे। अब बोलही। बोलो भारत माता की जय। जय जवान। जय किसान। बोलो छत्तीसगढ़ महतारी की, दाई भानेश्वरी मैया की, शीतला मैया की। सभा म विराजमान, सभा म विराजमान समस्त गांव के डउका जात हो, खूबसूरत नौजवान टूरी टानकी, रात दिन चारी चुगली में डूबे रहने वाली डोकरी ढाकरी हो, छुप छुप कर पान पसंद राजश्री खाने वाली महिलाएं, रेमट बोहाते हुए बच्चों, चाउर चबाए बोकरा, समस्त पक्का चुंदी के डोकरी डोकरा, गांव के और आसपास के समस्त गंजहा मंदहा भाइयों, गांव के समस्त नौजवान, डिंगू कोढ़िया टाइप के लड़कों, यह गांव सिंघोला हे अउ नीक लागिस हे मोला हे, तेकर सेती ए गांव के नाम सिंघोला हे, ए गांव के नाम सिंघोला। बर में ब्रह्मा और पीपर में विष्णु का वास है। राजनांदगांव जिला और विधानसभा में यह सिंघोला गांव नंबर 1 खास है, खास है, खास है। काबर आज ये लक्ष्मी उत्सव समिति के लइका मन आज हजारों पब्लिक ला माता के नाम से दर्शन करइस हे अउ बड़े-बड़े कलाकार के यहाँ गांव वाले मन के चेहरा में मुस्कान में खुशी देवइस हे। अइसन सज्जन मन बर एक बार जोरदार ताली। मैं ये लक्ष्मी समिति के लइका अउ ये गांववासी के चरण में माथ नवात हूँ, यहू कहूँ कि जब तक सूरज चांद रहेगा, सिंघोला गांव का नाम रहेगा, नाम रहेगा, नाम। नेताजी जिंदाबाद। नेताजी जिंदाबाद। आज ये छत्तीसगढ़ के नहीं, ये सिंघोला गांव के वासी अउ माटी में वो ताकत हे कि विश्व माता भानेश्वरी के नाम से जानथे, दुनिया जानथे, माता के धाम से जानथे। अउ यहाँ बइठे दाई ददा, तेमन साक्षात माता पार्वती अउ भोला हे। काबर ये गांव के नाम सिंघोला हे, ये गांव के नाम सिंघोला हे। ये गांव में खासियत हे, जोरदरहा मनाथे, तीजा अउ पोरा हे, तेकर सेती दुनिया में नंबर 1 ये गांव सिंघोला हे, ये गांव सिंघोला हे। आज नारी शक्ति मन बइठे हो, चरण छू के प्रणाम करत हों कि माता भानेश्वरी के धाम में अउ ये गांव के नाम में हमेशा जयकारा होना चाहिए, संस्कार के होना चाहिए। मैं नारी शक्ति बइठे दाई दीदी तिकर मन से आह्वान करत हों कि दाई, अइसे खाओ अन्न वो दाई, अइसे खाओ अन्न वो महतारी, जो पच जाए, अउ अइसे कपड़ा पोशाक पहिनो बेटी बहू हो, जो देश और समाज को जच जाए, देश और समाज को जच जाए। नेताजी जिंदाबाद, नेताजी जिंदाबाद। काबर कि एक नारी ही नारी ला पहचान दे सकथे। एक नारी जे दिन जान डरिस कि महूं कभी काकरो बेटी रहेंव, ओकर बाद बहू बनेंव, ओकर बाद सास बनेंव, एक नारी नारी जे दिन सम्मान दे दिही, कोई माई के लाल में ताकत नहीं कि कोई लड़की ल नजर उठा के देख सके। आप मन से हाथ जोड़ के विनती करत हंव मैं, हाँ, संस्कार ला बचाओ, संस्कार ला बचा लो। ये लटर पटर फैशन के चक्कर में अश्लील कपड़ा पहिन के आज अश्लील बात होथे, लड़की मन ओकर ले गुजरथे त अश्लीलता परोसथे, देख तो कहाँ जात हे, देख तो वो जात हे, देख तो अश्लील तरह तरह से छीटाकसी कमिटमेंट करथे लड़की मन। पर वही चीज ला आप ह जब फैशन के चक्कर में लटर पटर कपड़ा पहिनथो त इही समाज वाले मन चला लड़का मन का कथे आप मन ला देखते ही का, अरे टनाटनी टूरी, अरे तोरी बाली खुला खुला, अरे मोला ते फंसाई दिए रे, दीवाना बनाई दिए रे, मोला ते फंसाई दिए रे, दीवाना बनाई दिए रे। कतिक के देखावत हस गोरी, कतिक के देखावत हस गोरी, पिसवा के पिसान वो, पिसान वो। जब देखे तौने होथे बेईमान, जब देखे तौने होथे बेईमान। ये गाना परोसे जाथे। अउ आज जे दिन तुमन हाथ जोड़ के विनती करत हंव भानेश्वरी माता के चरण वंदना करते हुए कि जे माता पिता आप ला जन्म दे हे दाई, ओला एक लोटा पानी अउ एक मुठा खाना दे दो प्यार से, एकर से बढ़ के नवरात्रि नहीं है, न दिवाली नहीं है। काबर? पुरखा के सुरता ला राखो वो, पुरखा के सुरता ला राख संगवारी, तभे रही तुंहर साख वो। मिट गे भले हमर पुरखा मन, पर आज भी ओकर हमर मुड़ में हाबे हाथ, हमर मुड़ में हाथ। आप संस्कार के साथ चलहू, तिही गांव वाले मन, तिही गांव वाले मन आप ला, बेटी बहू मन ला का कही जानथू? मोरे गांव के, मोरे गांव के शीतला दाई तोला वंदना हो। मोरे गांव के बूढ़ी दाई तोला वंदना हो। मोरे गांव के शीतला दाई तोला वंदना हो। संस्कार के जरूरत हमर बेटा जात, मजदूर, किसान, नौजवान संगवारी मन ल घलो हावे। काबर कि अगले साल पड़ोसी गांव म आए रहेंव, पता चलिस मस्त समिति वाले मन गणेश भगवान मड़ाए रिहिस। गणेश भगवान ल ट्रैक्टर में मस्त बैठा के लानिस, गणेश भगवान की जय, गणेश भगवान की जय। अइसे कहिके अष्टमी होइस, नौजवान साथी मन एकदम खुशी से पूरा पंडाल ल सजाइस, नाचा लगइस, कूदे लगइस। 40,000 में डीजे घलो कर डरे। अब गणेश भगवान ये हाथ का कहा, देवा हो देवा, गणपति देवा, हवन हो गए, मस्त दू दिन अउ रुक गए। अब गणेश ठंडा करे बर जात हे, मस्त पूरा गणेश ठंडा करे के पहिली समिति वाले मन गोवा के पौवा चमकात हे। कस के गोवा के पौवा चमकात हे। अब मस्त बढ़िया निकल गए गणेश भगवान, मस्त अच्छा अपन संस्कृति प्रकृति के साथ गणेश भगवान की जय। अउ का कहत हे डीजे में, अरे सन्ना हो नन्ना, सन्ना हो ललना, सन्ना हो नन्ना, सन्ना हो ललना। बगल में बइठे ते चुरम चुम चाट के मर जाए। बूम! बेस ल अउ बढ़ा, हार्ट अटैक वाले आदमी तुरंत गोल हो जाए। डीजे, I mean, क्यों? ये ठीक टन, डीजे, या। अरे बाग नदिया वो टूरी झम झम मंझनिया वो बाग नदिया, बाग नदिया वो टूरी झम झम मंझनिया वो बाग नदिया, बाग नदिया वो टूरी झम झम मंझनिया वो बाग नदिया। अरे लेके गांव के बीच गली में गणेश भगवान आ गए, जोरदरहा। राकेश, बिक्की अउ राहुल भकाभक मारपीट। अउ का कहत हे, ए, हमर सेटिंग घर कर जाही ना, जोरदार गाना लगाबे, जोरदार लगाबे। नहीं, मैं 15,000 रुपये देंव। राकेश आइस, ए बिक्की हमेशा पी खा के नाटक करथे, पिए सब हावे, बिक्की के मुड़ी फोड़ दिस। अब गांव वाले डोकरी दाई मन बइठे हे, का कहत, ए, हमन ठंडल का ये दाई, कान नाक ला फाड़त हे, यहाँ देख ना खपरा ये करत हे। आए दिन मारपीट होथे, हर साल मारपीट होथे, फेर पुलिस आही दाई, ओहो, का मार दे होबे रे राहुल। सियान मन कहत, ले उनका ठंडा कर, अरे यार, 40,000 में हम लगावन, रात भर बजाबो, रात भर में ठंडा करबो। फिर गणेश भगवान गिस, थोड़ा देर में गिस दूसरा मोहल्ला के लइका सन, फिर लड़ाई झगड़ा हो गे। गांव वाले मन चमसाइस कि संस्कार के साथ चलो जी, ले ठंडल कर दो, त कांखे पादे टाइप के ठंडा करे। सबो पिए खाए, होश कोनो ल नहीं हे। अउ गणेश भगवान की जय, गणपति बप्पा मोरया, अगले बरत तू जल्दी आ। अइसे किहिस, ठंडा हो गे। मुड़ी फूटे रिहिस हे, रिपोर्ट हो गे। पुलिस में रिपोर्ट हो गे। बकायदा पत्रकार अउ पुलिस मन जब वो ये आइस, गणेश पंडाल में आइस, तो पंडाल के अंतर्गत का मिलिस जानथो? 16-17 ठन सनान गोली मिलिस, 12-13 खाली पौवा गोवा के मिलिस, कम से कम चार पाटी, कम से कम पुड़िया गांजा बीजा मिलिस। बीड़ी अउ सिगरेट के त अंबार लग गे रिहिस हे, खरहेरा म नी बहार सकत रिहिस ततका अकन। अउ हमन का कहत हन? खून हमारा गरम है, सनातन हमारा धर्म है, शाम हो चाहे सुबह हो, लो मस्त राम का नाम, एक ही नारा, एक ही काम, जय श्री राम, जय श्री राम। पर हम शाम को पिएंगे पूरा 250 ग्राम, जय सिया राम, जय श्री राम। दूध मांगेगा उसे खीर देंगे, लटर पटर करेगा उसको धर के चीर देंगे। एक ही नारा, एक ही काम, खून हमारा गरम है, सनातन हमारा धर्म है। अइस पता चलिस, एकर सेती हम छत्तीसगढ़िया अन, विश्व में माता के नाम से जानथे। हर छत्तीसगढ़ के समिति वाले ददा भाई से निवेदन करत हंव, हमर सनातन हिंदू, सनातन धर्म के देवी देवता के साथ खिलवाड़ मत करना। जोरदार माता के आरती उतारो। अउ चाहे आप लाख रुपया के प्रोग्राम लगाओ संगवारी, 2 लाख रुपया के लगाओ, ये प्रतिज्ञा कर लो अपन घर में कि जे माता पिता हमला जन्म दे हे, ओला कभी नहीं तरसान। ये बात ला हर नारी। अउ या बड़ खुशी के साथ मैं बोलत हंव, हमर नारी शक्ति मन घलो अभी मस्त बढ़िया भगवान कर, शंकर भगवान कर एक झन भागवत में किदी तहने कई झन मन 3 महीना कंटिन्यू चढ़ाइस, कई झन मन 6 महीना चढ़ाइस, कई झन मन 15 दिन की तहन भूल गई। अउ का कहत हे? राम आएंगे तो भाग मेरे खुल जाएंगे। राम आएंगे तो भाग मेरे खुल जाएंगे। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी। जब राम को अपने अंगना में बुला रहे हो माताओं, तो राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, अउ ननंद डेढ़सास आएगी, गोल गोल मुंह फुलाऊंगी। ननंद डेढ़सास आएंगे तो मुंह फुलाऊंगी और राम के लिए मैं अपने झोपड़ी में बुलाऊंगी। जब रात दिन खा रहे हो मांस, मटन, मछली और अंडा, और खा रहे हो पड़हीना या कोतरी, तो राम नहीं आने वाला है आपके झोपड़ी। राम को झोपड़ी में मत बुलाओ, राम को अपने खोपड़ी में बुला लो, आपके और आपका परिवार का कल्याण हो। राम को झोपड़ी में बुलाओ और आपके उज्जवल भविष्य के कामना के साथ हर मंत्री आथे तो कहीं न कहीं घोषणा करथे। मैं लास्ट में घोषणा करते हुए जात हंव, काबर कि हमर बीच ये क्षेत्र के शिक्षक महोदय गुरुजी आदरणीय प्रणाम करत हंव, जे बहुत सेवा दे हे और बेहतरीन रामायणिक संत हे। ये पिता पुत्र के लिए एक बार जोरदार ताली बजा दो। आज मंत्री आहे तो मैं घोषणा करत हंव, अउ मोर संग जोरदार हे, 2 मिनट के लिए साथ दुहू। ये बताओ, ये गांव में मच्छर चाबथे कि नहीं चाबे? आज तुमन वो यात्री पर साले के मांग करे हो, मैं अपन डहान ले मच्छर भगाए के घोषणा करत हंव। मोर नाम हे चोखेलाल टंडन, आज भी घसथों राख दतुन के मंजन, मोर बात नहीं होय खंडन, एकर सेती मोर नाम हे चोखेलाल। मैं हा ये गांव ले अउ आसपास के गांव ले 4 दिन में मच्छर ल भगाए के घोषणा करत हंव। अउ तुहू मन ल कहत हंव, मच्छर ल भगाए मोर साथ दो, अउ हफ्ता में 2 दिन तुमन ल मुरई साग खाना। हफ्ता में तुमन ला 2 दिन मुरई साग खाना हे। जइसे तुमन 8-9 बजे मुरई साग ला खाहू, अम्मट हम जल्दी रांधो, ओमे मजा आही। चाहे भांटा में रांधो, चाहे कांदा में रांधो, चाहे मुरई में, मसलहा बस में मत बनाना, अम्मट हम बनाना। जइसे तुमन गोड़ हाथ ला लमाहू अउ मस्त 3 बजे, 2 बजे रात को अपन अपन घर हिसाब से शंख ल बजाहूं। इधर घरों घर मुरई खा के मिसाइल आपका छूटेगा, मच्छर का गोड़ हाथ। और ओरिजिनल छत्तीसगढ़ी में, ओरिजिनल छत्तीसगढ़ी में, आप खाओ भांटा मुरई, झन करना चारी चुगली और बुरई, आपका कल्याण हो जाएगा। और साथ ही साथ जे घर में मुरई खा के पा दिही, तत्काल मच्छर हा, हा। नेताजी जिंदाबाद। कोन कहिस जिंदाबाद कहे ला? मैं कहेंव तोला जिंदाबाद कहे ला? हैं? ते चुपचाप रह। मैं कहा तो ट्रैफिक, यस, यस, बोलिए। हमन ह तोला नेता बना हन। जी। जनता मन ह। जी, जी। हैं? हाँ। अउ जब जब नेता से मिलबो कहि कथन त तोले पहिली तोर पीए अघवाथे। ए, मिलन बोले ना आदमी पिए हो। कैसे कहा पिए हे? अरे यार, वइसन नहीं हे भाई। हाँ। बात ये हे, मोर बात ला सुन पहिली। हमन तीन-तीन सौ समझ गे? हमन कोन हरन? गांव के समिति वाला हरन, हाँ। गांव के युवा हरन यार। हैं? नेता मन ला कोन चुनथे? हमन चुनथन कि नहीं चुनन? चुनथन ना। अउ उही नेता मन का करथे जीते के बाद? हैं? पीए से होके गुजरो, त हमरो मन के भावना रथे, हमरो मन के कहीं कुछु रथे जी। नेताजी, आज मोला मौका मिले हे। जी, जी। मैं मात्र तोला तीन ठन सवाल करहूं, का जवाब दे सकथस? कितना ठन? तीन ठन। ओरिजिनल एक नेता ला गांव के युवा ह सवाल पूछत हे, ऐसे होनहार लड़का के लिए जोरदार ताली बजा दो। हर युवा मन सीख लो जी, हर युवा मन सीख लो भाई जी, बोलो। मोर सबसे पहली सवाल ये हे नेताजी। हाँ। जब जब आप ला हाँ। यहाँ अतिथि बना के बुलाए हन, जी, जी। तब तब हाँ। आप एक ठन चीज के घोषणा करे हो। का चीज के? वो हे हाँ। भवन, हाँ। नाली, हाँ। नहर, हाँ। पुलिया। हाँ। का इही आय आपके दुनिया नेताजी? त ये बता जी, मैं जे जे गांव में जाथों, ते गांव में तुमन हा सिर्फ सिर्फ गली कंक्रीटीकरण करा दे, हमर समाज के भवन बना दे, हमर समाज के भवन बना दे, नाली बना दे, नहर बना दे, पुलिया बना दे। साल में वो जे भवन तुमन बनाथो, हर समाज के अपन अपन गांव में तुमन भवन बनवाथो, 333 दिन हम कुकुर मुतत भवन में। घास जाग गए, कांटा जाग गए, तेकर कोई नहीं। साल में काकरो घर कहीं ये हो गए, बइठका वइठका तब खुलथे वो। 333 दिन वो खाली रथे। दूसरा सवाल। हाँ। हमर क्षेत्र में जब जब ते प्रत्याशी बन के आथस, हाँ। ये पांचवा पंचवर्षीय तो। जी, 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 जी। तिहीच काबर जीतथस? त ये बता, जब जब मैं वोटिंग में चुनाव मांगे म आथों, हाँ। त तिहीच काबर जीतथे कि कथस? हाँ। त तुहीच मन चोखेच के बटन ला कार दबाथो। दूसरा के ल काबर नहीं दबाव जी? चोखेच के ल काबर दबा देथो? अउ दबाए बेर तो तुमन एके झन रथो ना कि चोखे रथे से, ले दबा, ले दबा। तुम्हर हाथ गोड़ नहीं हे जी कि एक के चोखेच ला जिताथन, ये दरी करमतरा वाले बोधनी बाई साहू ल जिता देथन कि काबर नहीं जिताव? का चोखेच के बानी लगे? ले हो गे नेताजी, तीसरा सवाल पूछत में हा। पूछ। पदित्तक लगता है, पूछ पारबे ते। ए नेताजी। हाँ। हमन युवा मन हा बेरोजगार हन, ओकर लिए का व्यवस्था बना हो? छत्तीसगढ़ के युवा बेरोजगार हे? हम युवा मन बेरोजगार हन। युवा मन बेरोजगार हे? हाव। छत्तीसगढ़ के लइका मन? हाव। ये बता, तोल गोठियाथस ते कहीं शरम लगथे त नहीं लगे? शरम नहीं लगे, तेकर सेती पूछत में। छत्तीसगढ़ बेरोजगार नहीं हे। त का हे? भारत भर में जतका दारू नहीं पिए, ओतना छत्तीसगढ़ नंबर 1 राज्य हे। जतना दारू छत्तीसगढ़ में पीथे, ओतना भारत भर के कोनो राज्य में नहीं पिए, नंबर 1 में हे। अउ ते कथस, हम युवा मन बेरोजगार हन। तुम बेरोजगार नहीं, तुमन कोढ़िया जरूर होगे। समझे? अच्छा, ये बता, तोर आदर्श कोन हे? मोर आदर्श ल कथस नेताजी? जल्दी बताओ। मोर आदर्श हे सलमान खान, कैटरीना कैफ, अमिताभ बच्चन, जूही चावला। अच्छा, ये बता, तोर आदर्श इही मन हरे? हाव। कतना पढ़े लिखे जी? मैं ह एमए करे हूँ। एमए करे हस? हाव। अउ बेरोजगार हो कथस? हाव। नौकरी खोजत हस, डिग्री धर धर के। चपरासी चपरासी के मिल जाए, खोजत हस। खोजत हस। अउ तोर आदर्श सलमान खान हरे? हाव। सलमान खान, अमिताभ बच्चन, संजय दत्त, कैटरीना कैफ, जूही चावला, रेमटी हा, खुद के बाई ओकर पति हा खर्रू हे। तेकर बावजूद भी वो केश किंग बेचत हे, केश किंग बेचत हे। सलमान खान 36,000 करोड़ के मालिक हे, ते अपन पेट रोजी बर लक्स के चड्डी बेचत हे। अक्षय कुमार हा 3100 करोड़ के मालिक हे, ते राजश्री गुटखा बेचत हे। अउ हमर छत्तीसगढ़िया बेटा, हम बेरोजगार हन। आज बोल देते, बोल देस मोहन। जइसे सुन, ये सिंघोला गांव वाले मन जइसे धानेश्वरी माँ ला अपन आदर्श माने बेटा, तइसने तहूँ ये माता के चरण पकड़ ले, तोर अउ तोर परिवार के कल्याण हो जाही बेटा मोहन। आज कह दे तो कह दे, बेरोजगार कहिके, ये सिंघोला गांव के मजदूर किसान में वो ताकत हे कि राजनांदगांव शहर ला पूरा 3 महीना तक दार भात अउ टमाटर चटनी खवाए ताकत रखथे, तो सिंघोला गांव के मजदूर अउ किसान रखथे। आज कह दे तो कह दे, आइंदा मत करना। अउ छत्तीसगढ़ी बोली भाखा के ऊपर हमेशा जियो। काबर, जे चोरी करही वो लात खाही, बनी करही वो भात खाही। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। अउ अपन बोली भाखा के ये करना बेटा, सम्मान करना, अउ हमेशा अपन छत्तीसगढ़िया होने पे गर्व मनाना बेटा। अउ बोलना का, मोरे भाखा संग दया मया के, मोर भाखा संग दया मया के, मोर भाखा संग दया मया के, सुघर हवय मिलाप रे। अइसन छत्तीसगढ़िया बाबा, तोर संग झकनाप रे। अइसन छत्तीसगढ़िया बाबा, तोर संग झकनाप। मोर भाखा संग दया मया के, मोर भाखा संग दया मया के, सुघर हवय मिलाप रे। अइसन छत्तीसगढ़िया बाबा, तोर संग झकनाप रे। अइसन छत्तीसगढ़िया बाबा, तोर संग झकनाप। अइसन छत्तीसगढ़िया।